हमारे चैनल को अवश्य सब्सक्राइब करें और नए अपडेट्स सबसे पहले पाने के लिए इस बेल बटन को दबाना। बोलो बोलो छठी मैया की। रिकॉर्डिंग स्टूडियो को साला चौक सीतामढ़ी। नहीं देता वे मंगला से ए माई कौआ के लावा ले गइल हो दौरावा में रखला से ए माई कौआ के लावा ले गइल हो दौरावा में रखला से हो दौरावा में रखला से ए माई कौआ के लावा ले गइल छठी माई होई सहाई करी उपाय हो छत पले जाई के कौआ गुगु खाए हो ए छठी माई होई सहाई करी उपाय हो छत पले कौआ गुगु खाए हो और के बेरा होता बहुते नुदेरा होता बरती के बखला से ए माई कौआ के लावा ले गइल हो दौरावा में रखला से ए माई कौआ के लावा ले गइल हो दौरावा में रखला से परदेसी करता बिनती मैया सुनी ना हमरो पफेरी रउआ नजरिया अखिया मुनी ना दीपक रविंदर करता बिनती मैया सुनी ना हमरो पफेरी रउआ नजरिया अखिया मुनी ना रोहित भूषण डीजे कौन चना गलती होइत नहीं ढकला से ए माई कौआ के लावा ले गइल हो दौरावा में रखला से ए माई कौआ के लावा ले गइल हो दौरावा में रखला से। रिकॉर्डिंग स्टूडियो को साला